मोय तो कैसे जाबो आयो मोय तो कैसे जाबो बाबा यो हे धारणा ई धारा माया डग जारना बाए लागल जंगल मारे धारा माया डग जारना बाए लागल जंगल मारे मोय तो कैसे जाबो आयो मोय तो कैसे जाबो बाबा यो हे धारणा मोय तो कैसे जाबो आयो मोय तो कैसे जाबो बाबा यो हे धारणा शेर खट्टी चारा यानी कि मानी मेरा एक
एकदम निघाय अस्त्र पाजून आयो ताकाच्या दमायो का ताका पाजतो निघा निंदा मनसिका मनो इंद्र शक्ती मला पार के आयो शक्ती मला बाकी निंदा मनो अगर जाना मध्ये